जंगी शाही मां के ख़बर ॾींदा हलो मोहम्मद शफ़ीक़ जोखियो जी रिपोर्ट मुताबिक़ जंगी शाही कोहिस्तान जी मौजूद शख्सियत बशीर अहमद जोखियो जे फर्ज़ंद मरहूम गुलाम रब्बानी जोखियो जी 3 वरसी के मौके ते जंगी शाही हाई स्कूल में क्रिकेट ग्राउंड ते रमज़ान नाइट क्रिकेट टूर्नामेंट जो इफ्तिताह थी वियो। इब्तिदाई तकरीब में मेहमान ख़ास चेयरमैन यूसी कोहिस्तान बाबू गुलाम मुस्तफ़ा जोखियो ऐं ज़िला काउंसिल मेंबर हसन अली भूरो जोखियो हुआ। टूर्नामेंट की पहिरीं मैच में साजन खान 11 टॉस खटे पहिरियां बैटिंग कंदे मुक़ररु 10 ओवरनि में 190 रन्सूं ठाहियूं, जंहिंमें अरसलान जोखियो 5 छकनि ऐं 5 चौकनि की मदद से 78 ऐं अमान जोखियो 48 रन्सूं ठाहे निमाया रहा। डोली 11 जे इंसाफ़ जोखियो 3 विकेटूं हासिल कयूं। जवाब में डोली 11 6 ओवरनि में 50 रन्सुनि ते सॼी टीम में ढेर थी वई। टूर्नामेंट की बी मैच में पलीजा 11 दिलचस्प मुक़ाबले खां पोइ परवेज़ बिरोही 11 के 8 रन सां शिकस्त ॾिनी। पलीजा 11 पहिरियां बैटिंग कंदे मुक़ररु 10 ओवरनि में 120 रन्सूं ठाहियूं, जंहिंमें दीन मोहम्मद पलीजो 31 ऐं शकील पलीजो 27 रन्सूं ठाहे निमाया रहा। जवाब में परवेज़ बिरोही 11 जी हुज़ूरी बिरोही ऐं परवेज़ बिरोही पारां शानदार रांदि जो मुज़ाहिरो कयो, पर हदफ़ हासिल करण में नाकाम रहा ऐं समूरी टीम 112 रन्सूं ठाहे सघी।